धमतरी के नगरी क्षेत्र के बेलर गांव म मुख्यमंत्री भूपेश बघेल भेंट मुलाकात कार्यक्रम म क्षेत्रवासी मन ले रूबरू होइन। मुख्यमंत्री ह किसान शिव प्रसाद नेताम के घर म भोजन ग्रहण करिस। जिहां मुख्यमंत्री ह भोजन म परोसे गए नगरी दुबराज चावल के तारीफ करिस। भेंट मुलाकात कार्यक्रम म मुख्यमंत्री के संग प्रभारी मंत्री अनिला भेड़िया, सिहावा विधायक डॉक्टर लक्ष्मी ध्रुव, पूर्व विधायक अंबिका मरकाम मंचासीन रहिन। मुख्यमंत्री ह राजीव गांधी किसान न्याय योजना, गोबर खरीदी, धान खरीदी सहित अन्य योजना मन बर आम जनता ले सवाल जवाब करिस। मुख्यमंत्री ह बारी-बारी योजना मन के बारे म लोगन ले सवाल जवाब कर फीडबैक लिहिस। नरवा, गरवा, घुरवा, बाड़ी के प्रशंसा करत समृद्ध अउ खुशहाल छत्तीसगढ़ के बात कहिस। ए दौरान कई लोगन अपन समस्या मन के निराकरण बर मुख्यमंत्री ले सीधा वार्ता करिस। खत्म हुआ और सभी किसानों से, मजदूरों से, गौपालकों से, गोबर विक्रेताओं से, भूमि श्रमिकों से, स्वामी आत्मानंद स्कूल के बच्चों से, सबसे बात हुई। बहुत सारे योजनाओं के लोग लाभ भी ले रहे हैं और कुछ समस्याएं भी लोगों ने बताई, तो उसके बारे में भी निराकरण के निर्देश मैंने दिए।